देवर पपीता जी, सुन तो जी। हाँ इमली भौजी, बोला ना जी। मोर बहिनी ला रथ यात्रा देखे लेजवा जी। हव भौजी, इतो चाहत रहे मैं। देख के जादा लार मत टपकावा। तें ओकर टेंशन मत लेवा जी। लेदरा कहीं के जादा होरो मत बन, झोलटू कहीं के जादा लार मत टपका, दांत मत निपोर समधिन। ए समधिन हो, मोर भाई ला झोलटू समझथा का? तैं तो आऊ भोंदू केला। तैं चुप संतरा, मोर चिरपोटी पाताल। तुमन इकरा टाइम पास करहा कि जाहा निपोरवा हो? हव भौजी, जात हन। चला जल्दी जाबो। केला भाई, आज तो समधिन के ऐसी के तैसी कर देबो। हव भैया, ठीक कहत हस। हव भैया, ठीक कहत हस। चुपचाप रहा, ये दे कसडोल आ घलिस। इकरा गाड़ी ला छोड़ देवा। दा मस्त मेला असन लगे हे। चला जल्दी हम गुपचुप खाबो। हाँ चला जी। ए संतरा, समधिन तैं मोर करहा आ, तोला मैं खवाहूँ। तरबूज बहिनी, मस्त लागत हे रे गुपचुप, हाँ? हाँ अंगूर बहिनी, अच्छा हे मजेदार। अउ पपीता समधिन, आ ताहूँ खा जी। लेवा समधिन हो, तुमान खा डारा ता, मैं भी खा डरे जी हरवाइन हो। अरे भागा रे, ब्रेक नइ हे रे, तुहर ऐसी के तैसी हो। अउ माल मन कहाँ रे, तुहर ऐसी के तैसी हो। अबे बाइक चलाए नहीं आए का? कोन ला बोलेस रे साले पपीता? अबे साले हो, मोला झोलटू समझथा का रे? अबे साले हो, सुधर जवा। हाँ? अरे भाग भाई, अनानस नहीं तो मार डार रही। अरे भाग रोगहा। वाह पपीता समधिन, अकेला निपटा दे हे। त कइस जी, अलवा जलवा समझे हस का? तई हीरो हरस पपीता समधिन जी। अब चला घर जाबो, बहुत टाइम होगे। रुक तो, केला अउ संतरा मन नइ दिखत हे। वो गुंडा मन थोड़ी उठा के ले गे। ओमन कहाँ ले लेगही, कुचरत ले पड़े हे ता। सही मा लेगे होही ता जी। लेगे होही ता कइसे करबो? तो दोस्तों, केला और संतरा गायब हैं, कहाँ चले गए ये देखना है तो मेरे चैनल को जरूर सब्सक्राइब करो और आगे की कहानी का आनंद उठाओ।